हमें छोड़ने का काम हमें नहीं है। नाजरीन, कश्मीर न्यूज़ में वक्त हो गया हमारी खसूसी पेशकश डुग्गर खबरां का। तो आइए आप देखिए जम्मू की खास खबरें। कश्मीर दे कुलगाम विच मुर्शिदाबाद बंगाल दे पंज मजूरें ते बिजबिहाड़ा च इक ट्रक ड्राइवर दी मिलिटेंटें पासेआ निर्मम हत्या कीते जाने दी उधमपुर दे कौंसलरें ते जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी दे कार्यकर्ताएं सख्त निंदेआ कीती ते प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारी कश्मीर घाटी च गैर कश्मीरी लेबर जां फ्ही ड्राइवरें बगैरा दी सुरक्षा दे पुख्ता इंतजाम करने दी मंग करा करदे हे। उ'नें हत्या करने आह्लें खलाफ सख्त ते सबक आमोज कार्रवाई करने दी बी मांग कीती। कि पैंथर्स पार्टी कड़े शब्दों में निंदा करती है कि बेगुनाह लोगों को खामखा, जो कि अपनी रोजी रोटी कमाने के लिए वहां पर काम कर रहे थे, उन्हें निशाना बनाया जा रहा है और उनकी हत्या की जा रही है। 2 दिन पहले दिवाली के दिन एक यहाँ कटरा के एक ट्रक ड्राइवर की हत्या की गई, उससे पहले भी कई ट्रक ड्राइवरों की हत्या की गई। ये बड़ी ही निंदनीय बात है। कठुआ दे जिला ते सैशंस कोर्ट च वकालत करने आह्ले वकीलें जम्मू कश्मीर गी यूनियन टेरिटरी बनाए जाने ते धारा 370 गी ढाने उप्पर खुशी प्रकट कीती ऐ। एडवोकेट हिमांशु होरें दस्सेआ जे उ'नें डीसी कठुआ हुंदी मार्फत केंद्री घरेलू मंत्री अमित शाह होरें गी मेमोरेंडम भेजेआ ऐ। मेमोरेंडम च उ'नें सिविल सर्विसेज मतेहानें च डोगरी भाशा गी कंपलसरी बनाने दे अलावा डोगरा संस्कृति गी बढ़ावा देने दी मांग कीती ऐ। साढ़ी इक रिक्वेस्ट ऐ अमित शाह हुंदे अग्गें कि साढ़े डोगरे दा कल्चर जेह्ड़ा ऐ, जेह्ड़े राजमा न, उं'दी बी दकान खोह्ल्ली ओड़ो ते उत्थै बी साढ़े राजमा बिकन, साढ़े मांह् बिकन, साढ़ी गुच्छियां बिकन, साढ़ा नारदाना बिकै, साढ़े बासमती बिकै, साढ़े मोटे चौल बिकन, साढ़ा सारा समान बिकै। जम्मू सूबे दे लोक अगर साढ़े इंपावर होनगे, साढ़ी डोगरी कल्चर ऐ, आइडेंटिटी साढ़ी ओह् प्रिजर्व होनी ऐ। लिहाजा सिविल सोसाइटी जेह्ड़ी बी ऐ जम्मू सूबे दी, में उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै इक में रिक्वेस्ट करङ कि इस चीज़ गी जरूर प्रमोट करेओ, एह्दे पर जरूर तवज्जो देओ और अपने अपने लेवल पर इस चीज़ गी जरूर चुक्केआ जा। जय हिंद, जय भारत। उधमपुर बार एसोसिएशन आसेआ पिछले च'ऊं ध्याड़ें थमां कम्मकाज ठप्प कीता जा'रदा ऐ। एह् कदम हून सरकार आसेआ जम्मू कश्मीर च बक्खरा डिपार्टमेंट ऑफ रजिस्ट्रेशन बनाए जाने दे फैसले खलाफ चुक्केआ ऐ। बार एसोसिएशन दी मांग ऐ जे डाक्यूमेंट रजिस्ट्रेशन, अचल संपत्ति दी सेल, गिफ्ट, लीज जां फ्ही बंधे बगैरा रक्खने दी रजिस्ट्रेशन कोर्ट कम्प्लैक्स च गै कीती जा। साढ़ी बार दा इक्को डिमांड ऐ कि जेह्ड़ी एह् रजिस्ट्रेशन एक्ट ऐ, इसी जेह्ड़ा रिटेन करना चाहिदा जुडिशियल ऑफिसर्स गी, जां इत्थै इक रजिस्ट्रेशन ऑफिसर 24 आवर्स यहाँ पर इत्थै बठाना चाहिदा कोर्ट कम्प्लैक्स च, तां कि जेह्ड़ी माल प्रैक्टिसेस न ओह् नेईं होई सके। इसी गै असें मद्देनजर रखदे हुए अज्ज बी पंजमें दिन एह् कम्मकाज ठप्प रक्खे दा ते आने आह्ले टाइम बी साढ़ी डिमांड अगर पूरी निं होगी ते एह् अस जेह्ड़ा कम्मकाज अग्गें बी ठप्प रखगे। म्युनिसिपल काउंसल कठुआ आसेआ शैह्र दे मुखर्जी चौक थमां मेन बजार तोड़ी लेन ते ड्रेन बनाने दे कम्म दा नींह् पत्थर रक्खेआ गेआ। काउंसल दे प्रधान नरेश शर्मा होरें दस्सेआ जे इस कम्मा पर 10 लक्ख रपेऽ दी लागत औग। मकामी दुकानदारें इस कम्म गी शुरू कीते जाने उप्पर संदोख प्रकट कीता। एह् बाबा शबीर साहब कोल लेइयै ते माता आशापूर्णी मंदर तगर असें डिस्ट्रिक्ट प्लान च तकरीबन 10 लक्ख रपेऽ दा रक्खेआ हा, ओह् अप्रूव होइया, ओह् असें अज्ज कम्म दा शुरू करी दित्ता, उद्घाटन करी दित्ता। एह् कम्म हून 2-4 दिन च एह् शुरू होई जाना। इत्थै पानी आई जंदा, केईं बारी इट्टां शिट्टां रक्खियै असें जाना पौंदा अग्गें पिच्छें। ते लोक काफी सारे, पूरे डिस्ट्रिक्ट दा बाजार ऐ, मेन बाजार ऐ कठुए दा ऐ। ते एह्दी सौंदर्यकरण नाल पूरे एटमासफेयर गी, पूरे समाज गी और पूरी डिस्ट्रिक्ट गी फायदा इस बाजार दे बनने नाल। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कमिशनर पुंछ राहुल यादव होरें जम्मू कश्मीर दे नमें केएएस अफसरें कन्नै मलाटी कीती। मलाटी दौरान विचारें दा आदान प्रदान होआ ते नमें केएएस अफसरें गी उंदी जिम्मेवारियें बारै दस्सेआ दसाया। चेता र'वै, बड़ी गिनतरी च नमें केएएस अफसर इ'नें दिनें पुंछ च फील्ड विजिट पर न। कश्मीर में बेगुनाह